सोनू महाराज जी के भजन व प्रवचन सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन को जरूर दबाएं, शेयर करें, कमेंट करें और लाइक तो जरूर करें। मात की, आई मात की, भंवर गिरि जी महाराज की, और बोलिए भगा बाबा की, और पधारे हुए महापुरुषों की। गुरु महाराज पधारे, शिष्य बड़े भाव रे साथ में के गुरु दाता पाए लागूं, शब्द सुणाय ने माने पाछो समझाय लीजो। हे दाता, मारो जीवन मने किकर जीवणो, किकर मने रहणो है, किकर मारी दिनचर्या रहवणी, आ सारी विधि आप बताय लीजो। महापुरुषों, एक बात का ध्यान रखना, अगर तीन चीज मैं हर सत्संग में बता लेता हूँ, तीन चीज अगर आप प्रबल कर दो तो भगवान आपरे लारे लारे रवाना हो जाई। पण होणी चीजें पक्की महाराज। तीन चीज कौन सी? एक तो पूजा का टाइम फिक्स कर लो। आपणे पूजा रो कोई टाइम फिक्स नहीं है। जचे जणी नींद मारी खुलनी, भगवान भले ही बाका पाड़े, बिनु मारे कोई लेन देणो, नींद मारी कणे खुले, ले टोकरियो नी स्टार्ट हो जाऊं। भगवान के बस कोई करी, मारी कोई वैल्यू ही नहीं है। लाइन फिट कर दियो आळा में। अरे भाई, टाइम मत बाट तो मोइन आळो। समझ में आ रही कि नहीं? टाइम फिक्स करो महाराज, कि मने 5 बजर 5 मिनट माथे पूजा करनी तो करनी, कोई समझौतो नहीं। फिर देखो अपना इष्ट कैसे ताकतवर बनता है। कौन कहता है इष्ट ताकतवर नहीं है, पण इष्ट की हम कदर नहीं करते महाराज। कणे तो बा 8 दिनों पौण फेर दी अने जसी कोनी जो पसी दिन नी पाया गऊं। पछे के उकळ गया, उकळिया कोई, मैं तो हूक गया बापड़ा। बारी बा पौण है महाराज, पूजा री भी पौण टेमू टेम फिरनी चाहिए। कौन केवे लाटा नी आवे, घणा ही आवे, पण नहीं महाराज। दूसरे नंबर टाइम फिक्स कर लो, दूसरे नंबर जगह फिक्स कर लो कि इणी जगह मने साधना करनी है, चाहे 5 मिनट भी करूं, पण करूला अटे। और तीसरे नंबर इष्ट एक पकड़ लो। आपणे तो हतरे भूत घालियोड़ा महाराज। थने भेरू जी फोड़ा पड़े, थने हनुमान जी फोड़ा पड़े, थने भोमिया जी फोड़ा पड़े, थने वे फोड़ा पड़े, हेंग मने ज फोड़ा पाड़ी, दूजा कठे गया? समझ में आ रही कि नहीं? ये बहम कब निकलेगा हमारे दिमाग से? अरे कर्म फोड़ा पड़े महाराज, कोई फोड़ा नहीं पड़े। देवता ने इतो टाइम पड़ी रो, अपन फोड़ा पाड़ी। समझ में आ रही नहीं? ये किसने बोल दिया आप लोगों को? कोई देवी देवता आपने तकलीफ नहीं पहुंचावे। देवता मतलब अपनी रक्षा करिया करे, ये तकलीफ नहीं पहुंचावे। पण अपनो दिमाग ऊंधो हाले, थने तो बावजी फोड़ा पड़े। अब देखो, किने किने एड़ो भूंडो हो तो कहे थारा दादा फोड़ा पड़े। बापड़ो दादो मने देख्यो ही कोनी, वो क्यों फोड़ो पाड़ी? कर्म तो मारा फोड़ा पाड़े री है, दूजो की कोनी। कर्म प्रधान होता है। गीता स्पष्ट कहती है, भगवान श्री कृष्ण कहते हैं कि अर्जुन, कर्म प्रधान होते हैं, कर्म को कोई नहीं बदल सकता महाराज। अर्जुन और भगवान श्री कृष्ण रस्ते रस्ते जा रहे हैं, सामने एक ब्राह्मण देवता मिलते हैं भिक्षा लेने के लिए। महाराज अर्जुन ने बोला कि महाराज प्रभु, आप तो प्रभु हो, इस ब्राह्मण की दुविधा दूर करो, कुछ ऐसा दे दो कि इसकी जिंदगी में कभी भिक्षा लेने ना जाना पड़े। तो भगवान ने बोला, भाई, इना कर्म इने भिक्षा मांगे रिया, आपो की नहीं कर सको। मैं भगवान हूं, पण नहीं कर सकता कुछ। बोले, नहीं भगवान, थारे देणो ही कोनी। के अर्जुन, इसके कर्म में नहीं है। अर्जुन के, आप तो कंजूस हो, आपको दया नहीं आती। बो ले परी अर्जुन कई करियो, अंगूठी लेर पकड़ाय दी। के लो ब्राह्मण देवता, ये अंगूठी ले लो, बहुत महंगी है। अब ब्राह्मण देवता को तो अंगूठी मिल गई। अब राजी हुए कि चलो यार, अपनी जिंदगी रो तो दाळीदड़ दूर हो गयो। पर जैसे ही वो लेके निकल रहे, निरख रहे, हमें कोई रस्ता रे माने चोर मिल गो। वो के, ओ बापजी, निरखी जको घणी, लाओ। ले ली महाराज, की कोनी कर सकिया। ठेठ पहुंची नी उना पहली तो वो चोर ले गो। पड़गा फोड़ा। फिर सुबह में हुई, उन दिन टाबर ही भूखो मरिया महाराज, दूजी बात छोड़ो। अबे घरे गया और कह रियो कि अरे आज तो होना री अंगूठी मिली। के मरे थारा कर्मा रा, अबे मारा टाबर भूखा मरी रिया अटे। उनी दूसरे दिन पाछा ब्राह्मण देवता भिक्षा रे वास्ते पाछा भगवान निकले। भगवान हंसण लागे, अर्जुन क्यों हंसो क्यों? कि बो आयो देख, काल दीदी नी, पूछ ले। जैसे ही कियो, ब्राह्मण देवता काई वियो, इतनी महंगी चीज दीदी, भळे निकळ गया, थारी आदत ही खराब है। क्यों रे बापजी, आदत कई खराब, ठेठ पहुंची ज कोनी। के कई रियो, वो चोर ले गो। के भगवान, आज तो कुछ दे दो। के नहीं, मैं देवण वाळो नी हूं, सीधो हिसाब। क्योंकि ना भाग्य में नहीं, मैं कैसे दे सकता हूं? महाराज, जैसी अर्जुन को दया आ गई, अमोल मणि पकड़ाई दी, अमोल हीरो पकड़ाई दियो कि जाओ ब्राह्मण देवता, हात पीढ़ी में थोने कठे जावण जरूरत नहीं है। अब जैसी ब्राह्मण देवता उन हीरा ने ले जाए अने ब्राह्मण देवता रे घरे कठे पाणी लेवण वास्ते गयोड़ा। महाराज, अबे ब्राह्मण देवता घरे गया, कियो रे इण महंगी चीज ने रखणी कठे री? जणे कियो रे अठे रखूं तो ई टाबर ले जी, अठे रखूं तो ओ ले जी, अठे रखूं तो ओ ले जी। एक कोई पुराणो मटको पड़ियो, जो कियो रे अठे कोई हाथ डाले इस कोनी, आ एक साइड में, अठे कोई ध्यान, उण मटका रे मायने ब्राह्मण देवता रख अने थोड़ा कठे कियो रे थोड़ो फिर न आऊं। अब ब्राह्मण देखो, भगवान की विधान देखो, ज्यों ब्राह्मण रे लक्ष्मी जी गया पाणी लेवणे, ज्यों मटको, जो मटको तो फूट गो। अब वणों ने याद है कि एक मटको भळे पड़ियो घरे पुराणो, चलो एक काम करते, उसको लेगे। अब वेकांड वे तो आगो लियो अने लियो के बठे ही धोवो, लियो उठायो और ले जाए धोवण लागा, ज्यों नेक्यो माछली आई विने हीरा ने लेन भाग गई। अब आया शाम रा पाछा ब्राह्मण देवता अने आइन कियो रे आज तो हम निहाल हो गए। के एड़ो कांई मिलियो? जाइन देखे मटको ही कोनी। ब्राह्मण देवता के ओ ही गियो। अरे अठे मटको पड़ियो, कठे गयो? के अरे जावे कठे, वो पूरो, वो नवोड़ियो फूट गो, पुराणियो लेगी, धोए धोवान मांय कचरो है जो फेंकी आई मैं तो। भगवान के ओ ही फेंकायो। गयो। तीसरे दिन वार ब्राह्मण देवता, हालो भाई, अपणी तो पुराणो रस्तो ही ठीक है। और जैसे ही गए, और जैसे ही गए, हाँ, वेजी, वेजी, 5 बजे वेजी, चिंता मत करो थे। उकाळो थे तो सा। हाँ, भाई, जीव वटे पसगो तो विनो इलाज कोई है? हाँ, भूखो तो धाप्यो ही पती जी महाराज। अब सा याद आवती राम जी रा भजन किने भावे? आ देण आए। वो कहे नी, घणो ही दौड़ना चाहो, पण बेटा रस्ते में लाटियो घणी फेंके पगों में। रेस परी जीते जणे तो घणे दौड़ो तो भक्ति में मन लगावो, अने कोई आवे, लो सा, ओ दीदो कटोरो, जणो मोने कुण हुणे? समस्या तो ये आ गई ना। अरे महाराज, सत्संग में बैठो तो ऐसे दृढ़ होके बैठ जाओ कि मैं इस यज्ञ में बैठा हूं और यज्ञ में बैठा हूं तब तक ना तो चाय पीता हूं, ना बीड़ी पीता हूं, ना कुछ करता हूं, ना कुछ भी। होम में बेवो जणे कदी मांगो, ए ला रे बीड़ी ला, गैस बण रियो मारे तो, मांगो कदी? अने भेरा फिरो जणे नी, हथले वो जुड़ियोड़े वे जणे छन छन फूंक मारो। के कह दे, तू तो सा ला, मारे तो चक्कर આવી રહ્યો। कोई करो नहीं, हथलेवो जुड़ियोड़ो है। अरे मारा शरीर रा हथलेवा जुड़ियोड़ा तो वटे इता शांति हूं बैठा रहो, तो अठे आत्मा रो हथलेवो परमात्मा हूं जुड़े। अठे तोने सा याद कीकर आवे, पहली बात तो मने ओ कहो। कैसे याद आ जाती है चाय, कैसे बीड़ी याद आ जाए, कैसे याद आ सकती है? क्यों? कि परमात्मा से प्रेम नहीं है। अगर प्रीत पिया से होए तो इसीलिए कहते हैं ने, अरे प्रीत पिया।